भक्त और भगवान की। देखो, आ एक कथा है राजा चंद और मलियाग री। चंद मलियाग री भक्त लच्छीराम जी री लिख्योड़ी है और कांई वा कथा है जकी मैं आपरे सामने सुणाऊं। अगर कोई गलती वे तो बच्चों समझ माफ कर दीजो। ता दिन से सृष्टि रची, बांधी मर्यादा सभी। जग के व्यवहार हार कार लोगों को सुनाता हूँ। बंदी क्या करे बात, भली बुरी मेरे साथ। ऐसे लोगों को मैं गा के सुनाता हूँ। जैसे बाजीगर काठ की पूतली बजाते नचाते गाते, ऐसे संसार को खड़ा मैं खिलाता हूँ। बांदी करे क्या बात, भली बुरी मेरे हाथ। वृक्ष के रूख को मैं काट के भगाता हूँ। कहे कवि लच्छीराम, भक्त जन के सार काम, ताकू बैकुंठ धाम पहले ही पटाता हूँ। एक समय भगवान विष्णु ब्राह्मण रो रूप धारण कर कोढ़ियो बण और राजा चंद रे बाग में आवे है, राजा चंद रो सत देखणे वास्ते। और कांई बात बणे देखो। ओ सत देखन को राजा चंद का विप्र रूप धरि आए हरि। सत देखन को राजा चंद का विप्र रूप धरि आए हरि। ओ विप्र रूप धरि आए हरि, विप्र रूप धरि आए हरि, विप्र रूप धरि आए हरि रे भाई, विप्र रूप धरि आए हरि। सत देखण को राजा चंद का विप्र रूप धरि आए हरि। प्रथम सत्यवादी हरिचंद का बन करी विश्वामित्र रे प्रभु जी, बन करी विश्वामित्र। बामन रूप धारी बलि ने कारण मांगी भूमि अनंत। मोरधज के द्वार सिंह परी बैठ चले बन संत मेरे प्रभु, बैठ चले बन संत। बामन रूप धारियो बलि कारणी मांगी भूमि अनंत। ओ दुश्मन को घेर कैसे नल राजा में, भाई विपत परी रे कोई, विप्र रूप धरि आए हरि। सत देखणी को राजा चंद का विप्र रूप धरि आए हरि। बोलो भक्त और भगवान की जय। कांई कहवे देखो, सत देखण को राजा चंद का विप्र रूप धर आए हरि। प्रथम सत्यवादी हरिश्चंद्र का देख्या बनकर विश्वामित्र, बामन रूप धार्यो बलि कारण मांगी भोम अनंत। बलि ने छलने वास्ते भगवान बामन रो रूप धारण कर लियो। मोरधज के द्वार सिंह पर बैठ चले बन संत। राजा मोरधज ने छलने वास्ते भी भगवान साधु रो रूप धारण कर और सिंह लेन गया, अर्जुन ने सागे लेन। दुश्मन को घेर कैस नल राजा में विपत परी, अरे कोई विप्र बनकर आए हरि। ब्राह्मण रो रूप धारण कर और भगवान आवे और कांई बात बणे देखो। मुरसत है हुक्मीचंद मेरा, मैं अज्ञानी बालका, मैं अज्ञानी बालका। ओ निस्वासर नित ध्यान राखूं, और मजा आते ख्याल का। चुगल पापी चोरटों को भको देवी काल का। अरे तमाशा अद्भुत सुनाऊं मैं नई रंगत चाल का। केवे, मुरसत हुक्मीराम मेरा, मुरसत हुक्मीचंद मेरा, मैं अज्ञानी बालका, निस्वासर नित ध्यान राखूं, मजा आते ख्याल का। चुगल पापी चोरटों को भको देवी काल का, तमाशा अद्भुत सुनाऊं नई रंगत चाल का। हलकारो बाग रे मांय जावे और भगवान उठे विश्वामित्र रो रूप धारण करिया, एक कोढ़िये रो रूप धारण कर और राजा चंद्र रे बाग रे मांय आ जावे। अरे चंचल चपल चुतर हरकारा आया मैं राजा चंद का। ओ चंचल चपल चतुर हलकारा आया राजा चंद का। आया मैं राजा चंद, ओ राजा चंद का जी, कोई आया मैं राजा चंद का। अरे सदा सर्वदा बिणज ब्याज में गणपति गवरी नंद म्हारा देवा जी गणपति। ओ दशरथ सुत रक्षा करी मेटो क्रोड़ बिघन सब फंद। ओ म्हारा प्रभु क्रोड़ बिघन सब फंद। अरे मजलिस में लच्छी राम मजलिस में धावे। ओ मुरसत हुक्मीचंद जी कोई आया मैं राजा चंद का। चंपल चतुर ओ चतुर हलकारा आया राजा चंद का। बोलो भक्त और भगवान की जय हो। कांई केवे देखो, चंपल चतुर चपल हलकारा आया राजा चंद का। सदा सर्वदा बिण ब्याज में गवरी गणपत नंद। अरे दशरथ सुत रक्षा कर मेटो क्रोड़ विघन सब फंद। लच्छी राम मजलिस में धावे मुर्शद हुक्मीचंद, आया हलकारा राजा चंद का। अठीने हलकारो राजा चंद रे सभा रे मांय आवे और बाग रे मांय जावे। आगे भगवान कोढ़ियो कलंकी रो रूप धारण कर बैठो है और हलकारे ने केवे, ओ कियो राजा है एड़ो जको अपने आप ने धर्मात्मा बोले? थारे बाग रे मांय आज दिन सात हुया बैठा ने, तेरा राजा कहाँ गया, आया ही नहीं। उण टेम में कांई केवे देखो। राजा एक अनाथ दुर्बली बाग माही आयो जी। राजा रे एक अनाथ दुर्बली बाग माही आयो जी। हलका, राने जाई तू खबरां कां की ल्यायो जी। ऊंचा हलका, राने जाई तू खबरां कां की लायो जी। ओ दुर्बल एक बाग में बैठो, चालो आप जरूर। मां कोढ़ियो कंगाली दरदरी, ना कोई सूरिया सूर। ना कोई कोढ़िया सूरी जी कोई, ना कोई कोढ़िया सूर। ओ पणियारिया समाचार कियो जदी, ए पणिहारिया समाचार कियो जदी। ओ मालमी किवी हजूरी जी, कोई चालो चालो ई बाग में, कोई चालो चालो बाग में। बोलो भगत और भगवान की जय हो। काई केवे? अरे राजा एक अनाथ दुर्बल बाग में आयो, पूछा हलकारा ने जाई तू खबर कबर काई लायो, काई खबर लायो भाई? हलकारो केवे राजा, दुर्बल एक बाग में बैठो, चालो आप जरूर। एक अनाथ है और तन तन रे में कोढ़ हुयोड़ी रसी पड़े है और वो हिड़ियोड़ो, मरियोड़ो, गलियोड़ो, हिड़ियोड़ो कोंदो बासे ज्यूं बासे, हालन देखो तो सरा। राजा सत्यवादी हो, सत्यवादी राजा हलकारा री बात सुण और काई तो बाग में आवे और काई देखो महाराज हूँ वचन करे और काई महाराज केवे है। हलकारा का वचन सुण राजा भयो अनुराग में। अरे दिन सात का भूखा ब्राह्मण पड़ा है म्हारे बाग में। बेमुख जासी नगर से तो धूल है इन भाग में। अरे लेबा आयो जदा थाने दौड़ आयो बाग में। राजा चंद केवे, हलकारा का वचन सुण राजा भयो अनुराग में। दिन सात को भूखो ब्राह्मण पड़ियो म्हारा बाग में। बेमुख जासी नगर से तो धूल है इन भाग में। बेमुख अगर म्हारी नगरी हूँ बेमुख वो नाराज होन गी परो भूखो, तो म्हारी आ तपस्या करियोड़ी सब भिष्ट मिल जाई। लेबा आयो जदा थाने दौड़ आयो बाग में। ब्राह्मण देवता भगवान खुद विश्वामित्र काई केवे राजा चंद ने और काई बात बण जावे। अब क्यों आयो अरे राजा भाग रे, क्या तुम्हारे पीक है? अरे जान से अनजान हो गयो, क्या तुमको नहीं ठीक है? ना कोई सवाल पूरा किया तो ना कोई हमको सीख है। अरे कोढ़ को कंगाल ब्राह्मण सृष्टि में पूजनीक है। ए भाई, बात सुन, अब क्यों राजा आयो भाग, क्या तुम्हारे पीक है? जान से अनजान हो गया, क्या तुम्हें नहीं ठीक है? जान तो वो अनजान बणे तू, ना कोई सवाल किया पूर्ण, ना कोई हमको सीख है। या तो कोई सवाल रो जवाब दे, या फिर जावणो तो कह, म्हारे रस्ते लागूं। कोढ़ को कंगाल ब्राह्मण सृष्टि में पूजनीक है। उण टेम में राजा चंद महाराज ने काई तो केवे और काई बात बणे। अरे विप्र क्यों ओ धरणो दीनो आरी, आपकी मर्जी वे सो त्यार। विप्र क्यों ओ धरणो दीनो आरी, आपकी मर्जी वे सो त्यार। ओ गर्व कियो इतनो किम भोपाल, हमारा पूरा किया ना सवाल। गर्व कियो इतनो क्यों भोपाल, हमारा पूरा किया ना सवाल। बोलो भक्त और भगवान की जय हो। राजा चंद केवे, विप्र क्यों धरणो दीनो आर, आपकी इच्छा है सो ई त्यार, आप मांगो जको ई हाजर है। ब्राह्मण देवता केवे, अरे गर्व कियो इतरो क्यों भोपाल, हमारा पूरा नहीं सवाल। मेरा कोई सवाल पूरा नहीं किया और तू अपने आप ने की समझे? जद राजा चंद ब्राह्मण देवता ने कांई केवे, ओ विप्रराज महाराज आपकी इच्छा कांई, विप्रराज महाराज आपकी इच्छा कांई रे, आपकी इच्छा कांई, अरे आपकी इच्छा कांई। अरे मांगो सोई त्यार, खजाने टोटो नाई, खजाने टोटो नाई। ओ मांगो सोई त्यार, खजाने टोटो नाई रे, खजाने टोटो नाई। ओ सुणी जिदे की बात, ओ सुणी जिदे की बात, बात कल्पना उठी म्हारे, कल्पना उठी म्हारे। अरे सभी काम ने छोड़ी हो गयो हाजिरी थारे, सभी काम ने छोड़ी हो गयो हाजिरी थारे, अरे हो गयो हाजिरी थारे। हाजिर हो गयो आपके, दिल चाहे जो कीजिए। मोड़ी पड़ी ओ पिछाणी दास की, मोड़ी पड़ी तलाशी दास की। रे खता माफ कर दीजिए, खता माफ कर दीजिए। बोलो भक्त और भगवान की जय हो। कांई केवे? अरे विप्रराज महाराज, आपकी इच्छा कांई? राजा चंद केवे, कांई इच्छा है? मांगो सो ही त्यार, खजाने टोटो नाई, जो मांगो जकी चीज हाजिर है। सुणी जिदे की बात, कल्पना उठी म्हारे, काम काज सब छोड़ हो गयो हाजिर थारे। सभी काम छोड़ और आपरी हाजिरी रे मांय हाजिर हो गयो, हाजिर हो गयो आपके, दिल चावे जो कीजिए। अरे मोड़ी पड़ी पिछाण दास की, खता माफ कर दीजिए। आपरी मने मालूम नी है और माफी दो। उण टेम में भगवान कोडियो रो रूप धारण करिया कांई केवे राजा चंद ने, ओ दे दे कंचन दान, गर्व कियो इतरो कांई। दे दे कंचन दान, गर्व कियो इतरो कांई, रे गर्व कियो इतरो कांई। अरे भाई भूखा प्यासा जाई जिणारी खबर है नाई, भूखा प्यासा जाई जिणारी खबर है नाई, जिणारी खबर है नाई। मुझे हुआ दिन 7 तेरी नगरी में आया, अन बिन डुले पिरान, नीर बिन मरूं तिसाया, ओ नीर बिन मरूं तिसाया रे, नीर बिन मरूं तिसाया। ऐसो क्या गर्व कीजियो, आज तुम्हारी बात है। ऐसो क्या गरबीजियो, आज तुम्हारी बात। गरबियो इतरो काई, गरबियो इतरो काई रे। बोलो भक्त और भगवान की जय हो। कहवे, अरे दे दे कंचन दान, गरबियो अब तू कांई, भूखा प्यासा जाय जिणां री खबरे नाही। मुझे भया दिन सात तेरी नगरी में आया, मने 7 दिन हुया थारी नगरी रे मांय आया। अन बिन डुले पिराण, नीर बिन मरूं तिसाया। ऐसो क्या गरबीजियो, आज तुम्हारी बात है। अरे निर्फल कैसे जाई, करोड़िया यज्ञ हमारा। राजा चंद के, ए बाबा, सराप मत दीजे, आप को ज्यूं आप रे हाजरी में तैयार कर दूं, हाथी, घोड़ा, रथ, पालकी, जो कुछ चाहो ज्यूं तैयार है। कांई केवे? भगवान राजा चंद ने, अरे दर्शन से क्या होत, दर्शन से क्या होत, पूर दे काज ए म्हारा। दर्शन से क्या होत, पूर दे काज ए म्हारा। हस्ती घोड़ा बैल सभी रेवा दे थारा। हस्ती घोड़ा रे बैल सभी रेवा दे थारा, सभी रेवा दे थारा। और किसी की राव हमारे परवाह नाई। रानी आवे दौड़ मुझे ले जाबा ताई, अरे मुझे ले जाबा ताई। जे सत राखो चावे तो सागे ला थारी नार ने, नीतर नट जा राज भी, अरे मैं उठ जाऊं घर बार ने, मैं उठ जाऊं घर बार ने। बोलो भक्त और भगवान की जय हो। कहवे भगवान, अरे दर्शन से क्या होत, मनोरथ पूर दे म्हारा, हस्ती घोड़ा रथ सभी रेबा दे थारा, और किसी की राव हमारे परवाह नाही, रानी आवे दौड़ मुझे ले जाबा ताई। तू और थारी रानी है जोड़े आ और मने अठूं ले जावो। जे सत राख्यो चाहे तो संग ले थारी नार ने, अरे नीतर नट जा राजवी, मैं उठ जाऊं घर बार ने। या तो तेरी रानी को लेके आ जा साथ में, नहीं तो ना दे दे। उण टेम में राजा मन में विचार करियो, म्हारे तो पुत्र हुया ने 2 दिन हुया है, रानी ने जापे सूती, अब लाऊं कीकर, नहीं लाऊं तो सत हारी जावे, बदनामी करी। राजा चंद कांई विचार करे और कांई केवे, देखो। चंद रे एकदम मुंडे माथे उदासी आयगी और ब्राह्मण देवता जावणो कहे, उण टेम में चंद राजा कांई केवे, क्यों उठ जावो आप अभी, रानी ने लाऊं। क्यों उठ जावो आप अभी, रानी ने लाऊं। ओ घड़ी दोय कीजे जी, कभी मेलां में जाऊं, ओ अभी मेलां में जाऊं, ओ अभी मेलां में जाऊं। ओ सूती जापा माई हमारी प्राण प्यारी, अरे लाचारी के साथ प्रार्थना करीसूं सारी, लाचारी के साथ प्रार्थना करीसूं सारी। बोलो भक्त और भगवान की जय हो। केवे, क्यूं उठ जावो आप, अभी राणी ने लाऊं, घड़ी दोई की जेज करो, मेलां में जाऊं। सूती जापा मांय हमारी प्राण प्यारी। राणी तो जापा में सूती, लाचारी के साथ प्रार्थना करसूं सारी। कुछ भी है तो लाचारी कर और अठे लेन आऊं। ब्राह्मण देवता बोले, राजा, मेरा अगर वचन पूरा नहीं किया तो मैं तुम्हें श्राप दे दूंगा। राजा मन में विचार करियो, नहीं, आ तो कदी नहीं वे। मैं एक सत्यवादी राजा हूँ और म्हारी राणी खत्म हो जाए तो ही आपरो सत निभाणो है। जापो है तो कांई है। ब्राह्मण देवता कांई केवे, ओ बचन निभा दे राव जदां झाड़ूं रजपूती। बचन निभा दे राव जदां झाड़ूं रजपूती। अरे नहीं तर दुनिया मांय उड़ासूं थारी ऊती, नहीं तर दुनिया मांय उड़ासूं थारी ऊती। ओ सुख दुख भोगे हजार, पूरी दे मनसा म्हारी। अरे सतवादी की तोल आज पड़ जासी थारी, सतवादी की तोल आज पड़ जासी थारी। देख वदन ओ मध्यान का, तो सिरे बजारां आवणा। मैं बैठा रहूं बाग में, तू शीघ्र सताबी जावणा, कोई शीघ्र सताबी जावणा। बोलो भक्त और भगवान की जय हो। कांई केवे ब्राह्मण देवता, अरे बचन निभा दे राव जदां झाड़ूं रजपूती, नहीं तर दुनिया मांय उड़ासूं थारी ऊती। सुख दुख भोग हजार, पूर दे मनसा म्हारी, अरे सतवादी की तोल आज पड़ जासी थारी। देखूं केड़ो सत्यवादी है। देख वक्त मध्यान्ह को, सिरे बजारां आवणा, मैं बैठा रहूं बाग में, तू शीघ्र सताबी जावणा। राणी और थू दोनूं हैंजोड़े आवो तो चालूं। राजा जावे, मलियागरी राणी रे जापो होयोड़ो, पर्दे में सूती और राजा री सूरत उदास देख और कांई केवे देखो। जच्चा के पास आप आया, क्यों उदास होय? घर को निवास दास आज राम दीनो है। पुत्र को उछाव करो छत्रधारी राव घर। पुण्य के प्रभाव सेती जन्म याय लीनो है। लेवेगी के हाथ भेजो कूंकू का पगलिया पीर, आवोगा लवड़ा बीर, आवोगा लोड़ियाड़ा बीर, जगत को रखीनो है। राणी केवे, आप इण दुख में क्या करो, उछाव करो, पुत्र हुया है, खुशियां मनावो, म्हारे पीर भेजो बेटे रा पगलिया लेन, तो कीं न कीं बधाई देई। कहे कवि लच्छीराम, कवि कहे लच्छीराम, फिकर चिंता दूर गई, फिर क्यों उदास रही श्याम सोच कीनो। कहे कवि लच्छीराम, फिर चिंता दूर गई, फिर क्यों उदास रही श्याम सोच कीनो है। क्यों सोच करियो? तो कांई केवे, सत्यवादी राजा रे। राजा रे। राजा चंद दुखी में दुखी हो और मन में विचार करे, हे भगवान, आ केड़ी बात होगी है और अब कांई करूं, कांई केवे राजा चंद। अरे फंसी कुजर भी बात और नहीं जावे अंगा, और नहीं जावे अंगा। अठी पड़ूं तो खाड उठी ने कुआ अथंगा, उठी ने कुआ अथंगा। ओ सत जाऊं तो आर विप्र बदनामी करसी, विप्र बदनामी करसी। जापे सूती नार किणी विध कारज सरसी, जापे सूती नार किणी विध कारज सरसी। दोई घड़ी को काम है और भोगो दुख संताप ने। अरे विप्र बुलावे बाग में रानी चलनो पड़सी आपने। विप्र बुलावे बाग में रानी चलनो पड़सी आपने। बोलो भक्त और भगवान की जय हो। चंद केवे, फंसी कुजर भी बात और नहीं जावे अंगा, अठी पड़ूं तो खाड उठी ने कुआ अथंगा। सत जाऊं तो हार विप्र बदनामी करसी, अरे जापे सूती नार किणी विध कारज सरसी। हे भगवान, दोई घड़ी को काम है, भोगो दुख संताप ने, अरे विप्र बुलावे बाग में रानी चलनो पड़सी आपने। मलयागिरी ने केवे राजा चंद के रानी, आपने बाग रे मांय चालनो पड़ी। रानी केवे, हे पतिदेव, आपने ध्यान है, म्हारी बात सुनो। अरे चालण की तजबीज दी कसी होसी थाने, चालण की तजबीज दी कसी होसी थाने। त्राही त्राही मैं करूं पड़ी दे हाथ सराने, त्राही त्राही मैं करूं पड़ी दे हाथ सिराने रे, पड़ी दे हाथ सिराने। अरे उठ्यो जावे नाई चीस कमर में चाले, उठ्यो जावे नाई चीस कमर में चाले। कांई मर्द ने तोल दर्द घोड़ा को चाले, कांई मर्द ने तोल दर्द घोड़ा को चाले रे, दर्द घोड़ा को चाले। उदर से कपड़ा भरिया, मैं सूती साड़ू ओढ़ कर, नैना बालक बिलखता ने किण विध चालूं छोड़ कर, नैना बालक बिलखता ने पिया किण विध चालूं छोड़ कर। बोलो भक्त और भगवान की जय हो। रानी मलयागिरी केवे, चालण की तजबीज दी कसी होसी थाने, अरे त्राही त्राही मैं करूं पड़ी दे हाथ सिराने। उठ्यो जावे नाई चीस कमर में चाले, कांई मर्द ने तोल दर्द घोड़े रो हाले। लुगाई रे शरीर री मर्द ने कांई ठा के जापो किने कया करे। रुदर से कपड़ा भरिया मैं सूती सालू ओढ़ कर, अरे नैना बालक बिलखता ने किण विध चालूं छोड़ कर, कपड़ा ही पैर नी सकूं। बीं टेम में राजा चंद केवे, ओ बाग में चालो चंचली नारी, पीव थारो होई रयो लाचार। बाग में ओ चालो चंचली नारी, पीव थारो होई रयो लाचार। ओ पिया जी म्हारा किण विधि चालूं गेल, बिलके नैना बालक मेल, पिया जी मैं किण विध चालूं मेल, बिलके नैना बालक मेल। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। के वे बाग में चालो चंचल नार, पीव थारो होय रेयो लाचार। पिया जी किस विध चालूं गैल, अरे बिलखे बालक छोटा मेल। ए दो-दो दिनां रा बालक है साहिर और नीर। आने छोड़ और बाग रे मांय कीकर चालूं? बोले राणी मलयागिरी, आज सत निभा दे। ओ विप्र बुलावे बाग, चालो जी मलयागर राणी है। चालो मलयागरी राणी है, चालो मलयागरी राणी है। बहुत पड़ी जद पीव आ गयो, लेबा ताणी है सतवंती राणी तने, लेबा ताणी है। ओ मेरे संग दूजे राणी की नहीं बिचारी है, नार म्हारी नहीं बिचारी है। तुम चलो तो सात बात रे जावे म्हारी है, बात रे जावे म्हारी है। बात हमारी राख दो, थां सिवा कोई नाई जी। सर्प पकड़ी चक चूंदरी ने, ओ पिसतावे मन माई जी। बोलो भक्त और भगवान की। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। कांई केवे देखो। अरे विप्र बुलावे बाग, चलो मलयागर राणी, बहुत पड़ी जद पीव आ गयो लेबा ताणी। घणी हुई जद लेवने आयो हूँ। मेरे संग दूजे राणी की नहीं बिचारी, तुम चालो तो सात बात रह जावे म्हारी। हाले और बात राख दे। राणी केवे, पिया, बात कांई राखूं, आपने मालूम है, म्हारे 2 दिनां रा टाबर और वाने छोड़न कियां चालूं? रामा मोरे रामा। राणी केवण ने लागी, अरे सत्य धर्म की बात नात रे जासी थारी, नात रे जासी थारी रे पिया रे। नाई धोई झट शीश गुंथायो चंचल नारी, गुंथायो चंचल नारी। अरे बैठी कर सिणगार कमर गोदी में दीना, कमर गोदी में दीना। ओ कासब सुत महाराज आज दुख दीना, आज दुख दोरा दीना रे, आज दुख आछो दीनो। दो ही दिनां को न्हावण कर्यो, करता के मन भाईगी। बालक छोड़्या महल में जी राणी नवली बाग में आ गई। बालक छोड़्या महल में राणी नवली बाग में आ गई। बोलो भगवान की जय हो। राजा चंद कह्यो, ए राणी, उठ करो सिनान, गरम करवावो पाणी, अरे मल मूत्र ने धोई होई झट उत्तम राणी। ल्यो गोदी के माई कंवर दोनां ने प्यारी, कासब सुत ने पूज बाग री करो तैयारी। विप्र वायदे लाग्यो थां बिना आवे नाई अठे, बचन लंधन करया पीव का सत्य धर्म अपनो घटे। ओ धर्म है आपरो छत्री वंश रो धर्म घटे। उण टेम में राणी के नहीं पिया, सत्य धर्म की बात नाथ रह जासी थारी, नाई धोई झट शीश गुतायो चंचल नारी। बैठी कर सिणगार कंवर गोदी में लीनो, कासब सुत महाराज आज तुक आछो दीनो। 2 दिन को न्हावण करियो, करता के मन भाईगी, 2 दिनों में हुरज पूज लियो। अरे बालक छोड़िया महल में, राणी नवल बाग में आ गई। बाग में आ और कोढ़ियो बैठो कलंकी भगवान ब्राह्मण बणियोड़ो, वने आन राजा कई केवे। से जोड़ा ले बायो, ओ आपने गुरुदेव पधारो, से जोड़ा ले बायो। आयो आपने रे। ओ आयो आपने, ओ गुरुदेव पधारो, से जोड़ा लेवा। हम तो नहीं करते ओ राजा चंद रे, नहीं अंजलि थारो हम तो नहीं करते। अरे करबा में आवे माप जी, एक सूरजी, ओ महाराज खमारो जी, करबा में आवे। माप रे। माप कसूर जी, ओ महाराज हमारो जी, करबा में आवे। बोलो भक्त और भगवान की जय हो। कह्यो आयो सेंजोड़ा लेवा आपने गुरुदेव पधारो। ब्राह्मण देवता बोले, हम तो नहीं करते राजा चंद रे नहीं अंजल तेरो, जा थारे घरे पाणी नहीं पीऊं। राजा चंद केवे, अब राणी ने लेन आ गयो मैं, और हमें आप नहीं पधारो तो इने राणी रो श्राप लागेला। भगवान ब्राह्मण बणियोड़ा के चलूंगा, लेकिन ऐसे नहीं, एक शर्त माथे। राणी केवे, शर्त है कांई? या तो आप पधारो, नहीं तो श्राप देऊंला। राणी केवण ने लागी, राणी हत्या देण लगी, मैं डरां रे इण पाप से। अरे जल बल हो गया भस्म आगे कितेक दरकत सांप से। कंपा उठाया देव दानव तो सती की ओताब से। राज द्वारे चालणा की धार लीनी आप से। भगवान राज द्वारे चालणे री वास्ते सोच लियो। अब राणी और राजा चंद बाला जोड़ी मार और उण कोढ़िये ने हाथ रे मांय बणे 2 दिन रा टाबर हुयोड़ा। और कांई केवे, भूपचंद्र और राणी मलिया गरी संग अपने ले जाता है। भूपचंद राणी मलिया गरी संग अपने ले जाता है। विप्र बाग से राज दवारे, राज दवारे आता है। पूजे बाई रो, हवा चीर से, हवा चीर से कर घाले। पगां उबाणा अंग नहीं जारे, हाथ पाव सभी हाले। ओ पीड़ा पेट की पीड़ घणी, उर में रे पिया उर में साले। पीड़ घणी रे पेट की पिया, पीड़ की उर में साले। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। अब भगवान लेन आवे है घरे, घरे ला और कांई केवे कि ताता ऊना पाणी करवा दूं, भोजन पुरसा दूं और आप रसोई करो। बोले नहीं, रसोई मैं जद करूंला। हाथी दे दे हींड तारे, दे दे घोड़ा री बाल। हाथी दे दे हींड तारे, दे दे घोड़ा री बाल। ओ गवां दे दे थारी दूजती तू, दे दे लोहनी गढ़ रो राज। हाँ, सदा कर दे छतरी दान में रे, नहीं तो सतड़ो हार। बोलो भक्त और भगवान की जय हो। केवे हाथी दे दे, हिंडता दे घोड़ा री बाल। इतरा कर दे दान में छतरी, नहीं तो सतड़ो हार। राजा चंद सब दान में कर ब्राह्मण ने और केवे आज लोहणगढ़ रो राज ब्राह्मण हो गयो और बिखो काटने वास्ते राजा चंद, रानी मलियागरी, साहिर और नीरपुत्र चारों ही प्राणी रवाने वे। जेठ बैसाख रो महीनो और कांई केवे, मत रूठो किरतार किणी पर, अरे भाई दिन पलट्या दुख पावे है। राजा चंद बिकी यारी बणने लोहणगढ़ से जावे है। ओ राजा चंद बिकी यारी बणने लोहणगढ़ से जावे है। केवे, मत रूठे किरतार किणी पर, दिन पलटिया दुख पावे है। राजा चंद भिकियारी बणने लोहणगढ़ से जावे है। भगवान पगां उबाणो देख चंद ने और पगरखी के पहरावणे वास्ते तैयार हुया, लेकिन राजा चंद पहरी नहीं, बोले नहीं, दान में दियोड़ी नहीं लेऊं। यूं करता करता गंगा रे तट जावे और शाम रो टाइम मलियागरी कह्यो, पतिदेव गंगा तेज बह री है और आप अठे ही रह जाओ गंगा रे तट माथे। के नहीं, अठे शेर नार चीता गूंजे घणा और रात रो आपों ने खत्म कर देई। बोले रानी देख, तू तो इण तीर माथे रे, पहला मैं साहिर नीर ने छोड़न आऊं और पाछो आवतो थने ले जाऊं। तो पालणो बिण तीर छोड़ परो राजा चंद मलियागरी ने लेवणे वास्ते आवे। उण टेम में गंगा एकदम उछाटो देवे, बहान ले जावे, बहान ले जावे। उण टेम में कांई केवे देखो, बोले रानी मलियागरी, ए किरता सुण बात। आज म्हारो गयो साहिबो, सुण ले दीनानाथ, दीनानाथ। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। बोले मैया, हे भगवान, ओ कांई करियो तू? एक डावे रे माथे तो दोनूं लड़का और नंदी रे इण किनारे रानी मलियागरी और राजा चंद ने बहान लेगी गंगा। जद मलियागरी रे आंख्यां मूं आंसू पड़े, रोवती रोवती भगवान नूं प्रार्थना करे और कांई केवे, हे भगवान, एड़ो दुख किने मत देजे, जिणूं आइंदा सूं थारा भक्त कदी थने धावेला नहीं। मलियागरी, सुबह रो टेम हुयो, मलियागरी रो भाई चंपापुरी नगरी, धूमरपाल, धूमरपाल आवे, पालणो उठान घरे ले जावे लड़कों रो तो मामो हीज। पण ध्यान नहीं है के मारे बहन रा लड़का है। और मलियागरी एक कुम्हार रे घरे जावे। कुम्हार उठे एक बणजारो आयोड़ो वे, बणजारो उण मलियागरी ने देखे और मलियागरी रे हामी देखता ही बोले, ओहो, कुम्हारो कठूं लायो? आ कुण है? कुम्हार ने कहो, इने मारे घरे भेजे रसोई करने शाम ने। कुम्हार मलियागरी ने भेजे और बणजारो उण मलियागरी ने बोरी रे मांय सीड़ और ले जावे। शाम री टेम में दारू पीतो पीतो मलियागरी ने केवे, प्यालो पी ले नी ओ मारे हाथ रो, ए मलियागरी राणी है, प्यालो पी ले नी। मारे हाथ रो मलियागरी राणी, प्यालो पी ले नी। ओ जी मारे ओ हाथ रो मलियागरी राणी, प्यालो पी ले ना। बोलो भक्त और भगवान की। केवे प्यालो पी ले नी मारे हाथ रो मलियागर राणी, मलियागरी, और प्यालो पी। मलियागरी कह रे, बणजारा, मैं वा नहीं हूं जकी थू समझे, राजा चंद की राणी हूं, और थू मर जावेला भोले कई देखिया, क्यों दुख पावे और हाल जा। वे सायर नीर ही मोटा हु जावे, उठे ही बणजारो जावे, सायर नीर रो पोरो बाग रे मांय। रात रा तंबू रे मांय मलियागरी ने वो बणजारो छेड़छानी करे और मलियागरी रोवे और केवे, इसकी तजे न इश्क को, रागी तजे निराग, लाख बरस जल में रहे तो पतरी तजे नी आग। बोले बिणजारा मत करो। सायर नीर दोनों भाई आपस में बातां करे के अठे रात रो तंबू रे मांय कुण रोवे? कैसे कुरलाई ओ आधी रात रा, तिरिया जी तो तंबू में सा, कैसे कुरलाई? आधी रात रा, आधी रात रा, तिरिया जी तो तंबू में रे, कैसे कुरलाई? बोलो भक्त और भगवान की जय हो। सायर नीर ने केवे के रात रा इने तंबू रे मांय केरी आवाज आवे है? भाई आपां रो पोरो है, चाल देखां तो सही। राजा चंद तीरतो तीरतो गंगा रे मांय चंपापुरी नगरी पहुंचे, जठे धूमरपाल राजा री राजधानी, चंद रो ससुराल ईज। रात री टेम रे मांय नंदी मूं कीर ऊभा काढे बारे, उण टेम में भैंसियां गमियोड़ी कोई होता, और तो मिलियो कोनी, चंद ईज मिलियो, कहो चोर है। धूमरपाल री जेल में ईज नाख दे किने, चंद ने। जद चंद ने जेल रे मांय केवे, हे भगवान, आ तू कीकर करी है और मारा कांई हाल वेला, कठे तो बच्चा है और कठे मैं हूं। बिखो पड़े तो एड़ो पड़े। अड़ने मलियागरी बणजारे ने केवे, बणजारा, ओ मई पति चंद की राणी, बिगानी से जाया बूंदा। महीपत ओ चंद की राणी, बिगानी से जाया बूंदा। अरे से जा थे आवो नी राणी, बणजारो कर रयो है ताणी। से जा थे। चलिया गरिया रुदन करे जी, भगवती बेगो आव रे म्हारा कोई भगवती। सिंगां तणी ओ शिकारी ने जी, आज गेवाड़ियो खाई रे मलियागरी राणी। ए प्यालो पीले नी म्हारे हाथ रो मलियागरी राणी, प्यालो पीले नी म्हारे हाथ रो। बोलो भक्त और भगवान की। केवे, अरे मलियागर राणी, प्यालो पीले नी म्हारे हाथ रो। केवे रे बणजारा, थू मन में मत फिकर कर और इतो शौक मत राख। आ शेरां री शिकार गीदड़ियां ने कदे हाथ नहीं आया करे। महीपत चंद की राणी, बिगानी सेज आऊं ना। उण टेम में सायर नीर आपरा न बिणजारे ने केवे, कुण है? उण टेम में मलियागरी केवे के मैं धूमरपाल नरेश री बहन हूँ, चंपापुर नगरी म्हारो पीर है और सायर नीर नांव म्हारे दो पुत्र हा, चंद म्हारे पति हो लेकिन बिछड़ गया, तो सायर नीर वे ही जा जठे। बोले फर्क है। जद केवे, थाने देख्या सूं उठे झाळ रे लखी बणजारा। क्यों बणजारा कजा पुकारे, सिर पर घूमे काळ। छत्रपति की नार ने तू बोले नी बचन संभाळ। बणजारे ने कह्यो खालड़ी पाड़ दो, लेन आवे घरे। धूमरपाल आपरी बहन ने देख और खुश वे। अठीने राजा चंद कैद रे मोय पड़ियो, राणी और सायर नीर महल रे माथे हूता, जेल नीचे जटा बधियोड़ा और बुरी तरह घायल हुयोड़ो जेल में। भगवान आवे पाछो वो ही विश्वामित्र। बोले राजा चंद, केवे ता मती, इतो दुख और किने मत दीजे, सहन नी वेला। जद राजा चंद पाछो उठे आवाज देवे, कां राणी मलियागरी, अरे कां है सायर नीर, ओ चन्नण पड़ियो कैद में, खोत कलेजा पीर। कां राणी मलियागरी, कां है सायर नीर, चंदन पड़ियो कैद में, होत कलेजा पीर। उण टेम में राणी भाई ने केवे के आज म्हारे पति री आवाज सुणी ने जेल में। बोले, बहन बावळी बात करे, म्हारे बहनोई ने नी पहचाणूं। के देखो, देखे उण टेम में राजा चंद घट्टी पीसे, बाळ बधियोड़ा और लावे महल में, नवावे धोवावे और पाछा राणी, सायर नीर, राजा चंद पाछा लोहणगढ़ जावे और केवे, मत रूठे किरतार किसी पर, दिन पलट्या दुख पावे है। तबले पे सामू जोधपुर वाले, वाह भाई वाह, कहाँ दिल्ली, कहाँ जोधपुर। ढोलक पे संपत डांगी, खंजरी पे भंवर सिंह, गायक रामनिवास, रिकॉर्डिंग कर्ता एन.आर. दास अधिकारी। भगवान जी नी लाज राखे, पण ताई तफान देखे भाई, भगत में कष्ट तो पड़े ही जे। ओ दुख पावे, दुख पावे, ए जी कोई आज भगत रे दुख पावे। भगवत रूठ्या भीख मंगावे, भगवत रूठ्या भीख मंगावे, मंगावे रे, मंगावे। शीश बोध कर ले जावे। बोलो रे भाई पवन सुत की, सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की। आज के आनंद की भाई, बोलो भाई सब संतन की।